काई आपण संत हाथीराम बाबार काई जन्मोत्सव कार्यक्रमेन काई आपण पूर्वसभे कार्यक्रम काई रखडो, आपण जिल्हा अध्यक्ष बीबी नायक सरेन हार्दिक अभिनंदन करू छु। और साथ ही साथ आपण काई वाइस प्रेसिडेंट लक्ष्मण सरेन भी हार्दिक अभिनंदन करू छु। और साथ ही साथ आपण धर्मपाल सर, सेक्रेटरी साहेबेन भी हार्दिक अभिनंदन करू छु। और साथ ही साथ लालाभाऊ सर, खजानची, उंदेन भी हार्दिक अभिनंदन करू छु। आपण तुकाराम सर औरेन भी हार्दिक अभिनंदन करू छु। विनोद सरेन भी हार्दिक अभिनंदन करू छु की का कतो समाजेर एक श्रेष्ठ, आज एक तिरुपति एक बहुत इम्पॉर्टंट एक प्लेसेम आपणो एक महाराजेर नाम छ, वो महाराजेर काई छ आपण एक खुशीती सेन मळवेताणी एक आपण एक प्यार मोहब्बतीती एक कार्यक्रमेन आपण हाजर वेनु, एक कार्यक्रम धूमधामेती खुशीती मनानु केताणी म आपण समाजेन, आपण गोरून सेन म कळकळीती विनंती करू छु, आवाहन करू छु। तम कती रेतो, कतरा बिजी रेतो भी दाड़े दाड़ो तम टाइम काढो, आताणी ये काई छ कार्यक्रम सक्सेस करनु, ओन काई छ तमार से मत अभिप्राय लेनु केताणी आपण समाजे माई हर एक लारे का संतुर उंदेन काई छ हिस्ट्री आपण समाजे सेन नया पिढी काई छ उंदेर बगे आपण माहिती देनु ना, आपण समाज भी एकता वच, समाज भी जुड़त, समाजेर भी काई छ कार्यक्रम आगे हर जगह। हाँ बा, समाज नायक दर्शन एक हिरिय नागरिक हे असे कार्यक्रम आंग भी आपण पिळगे वाळेनी एक मार्गदर्शन मळतो। आंग भी ई कार्यक्रम उंदेन भी मार्गदर्शन वनके एक ಒಳ್ಳೆ मौका छ। ई मौका असे कार्यक्रम करेन समाजेर भी अभिवृद्धि, समाज भी आंग इम्प्लीमेंट वच। समाजेम काई छ ಒಳ್ಳೆ मेसेज आव। हाँ बा, हमार हिरियर रेते, लार भी हम करते आते, आपण भी आंग करा केन उंदेन भी एक अभिमान ऊच केताणी हम एक केताणी आज बीबी नायक सर ये से एक्टिविटीज घणो महत्व देताणी अतरा बिजी शेड्यूल रेतो भी, अतरा काम है तो भी तारा काई से सदस्य खेल लेताणी पकड़न काई आज काम करो तो घणो आजो काम छ। जो हम भी साहेबेन तमार साथेम राचा, हम कराचा, तम काई मार्गदर्शन सर, वो हम हातो हात वेडताणी आपण समाजेर काम छ, एन करन वता मात्र हमेन, तमेन एक आश्वासन दाचा, ये कामेन धूमधाम करा केन म साहेबेन म वात देते, मार भाषण समाप्त करू। जय हिंद, जय भारत, जय सेवा।